मरबे छोड़े मोला। का होही मोर तोर मुर्दा निकालवा रे बंधवा, घर के दरेवठी ल घलोक नइ छोड़स भाई, तोला मरे बर होही रे बांध। अतेक बढ़िया तरिया में चुपके मर जा, अतेक गाड़ी मोटर चलाते बैठे तो मुर्दा निकाला। मैं तोर पाँव पड़त हँव गीता, मैं कहाँ जाहूँ बहिनी, मैं कहाँ जाहूँ या? गीता, अगर मोर लिए घर में कोई दाना पानी नइ होही गीता, जेला खा के तुमन कोटना में फेंकहू गीता, ओ कोटना के पानी पसिया ला पी के अपन माटी ला घर में मैं गिरा लूँ गीता, फेर मोला घर ले मत निकाल, मैं तोर पाँव पड़त हँव। आई, मैं हा तोला पैसा दूहूँ तोर मुर्दा रेंगा, आई, मैं हा तोला खाय दूहूँ तोर खटिया निकालो। एक ठन कुकुर ला खाय दूहूँ 24 घंटा बर घर के तरफ से राखत बच रही। तोला पैसा के बनाओ तुम्हारे पास। संसार है नदिया जैसे, सुख दुख दो किनारे हैं, ना जाने किस मोड़ में जाए, ये तो बहते धारे। तोर मुर्दा निकाला रे बंधवा, आज होगे 12 साल तोर मुर्दा निकाला है, 12 साल में के ठा लइका तोर मुर्दा निकाला, मैं हा लइका हूँ तोर मुर्दा निकाला, 6-6 महीना में लइका हूँ तोर मुर्दा निकाल। अब तक बरसा नहीं गीता। हे भगवान, हे माँ, आज मोर पूजा पाठ में का टूटी होगे माँ। आज मैं बचपन से तोर पूजा करत आत हँव माँ। अइसे मोर भाव भक्ति में से का कमी होगे माँ, जे मैं बचपन से लेकर अभी तक ते मोर से परीक्षा ले बर ते नइ छोड़ेस। 12 साल के रहेंव ते मोर माँ ल छीन लेस। 16 साल में शादी के सपना दिखा के 12 साल तक मोर गोद ला सूना रखे। अंत में मोला स्वर्ग जैसे घर से बाहर कर देस माँ। माँ, आज ते रते दाई, आज ते ये दुनिया में रते दाई, ते जाके मोर दुख ला मैं तोर घर बांट लेतेंव दाई। तैं तो मर के माटी होगे दाई, मैं काकर कर जाके मोर दुख ला बांटों दाई। अगर मोर पाठ में कोई भाई बहिनी छोड़े रते दाई, 4 दिन बर जाके मोर भाई बहिनी कर मन ल मढ़ा लेतेंव दाई, मोर दुख ल भुला जातेंव दाई। आज मोला दुनिया में कहीं के नइ छोड़िस दाई, मोला दर दर ठोकर खवउल कर दिस दाई। मोला दुनिया में भीख मंगउल कर दिस दाई। बहिनी हो, अब ये दुनिया में तुम्हर सिवाय मोर कोई नइ हे दाई हो। अब तो मोला भीख मांग के अपन जिंदगी बिताय लगही दाई। ये दुनिया के रखवाली, ये दुनिया के रखवाली, मोला काबर जनम देस भगवान, मोला काबर नारी जनम देस भगवान। मोर करम फूट गे दाई, मोर करम फूट गे दाई हो। दुनिया के मालिक। दुनिया के मालिक, का होगे तोला? दुखी सहे बर जनम दिए मोला। हे दुनिया के मालिक, तैं मोला काबर जनम देस भगवान? ये नारी जनम काले दाई। मैं तो मोला भीख मांगत हँव दाई हो। अब तो मोला भीख मांगे। दुख के सहे बर जनम दिए मोला। दुख के सहे बर जनम दिए मोला। मोला भीख दे दो दाई हो। अगर मोर पास पैसे रहतिस। आप मन जो दान देवत हव, बहुत बड़े पुण्य के काम करत हव माँ। तुहरे मन के दान के पैसा से ना हमर संस्था छत्तीसगढ़ महतारी मंदिर के निर्माण करे हे। आप मन जो दान देवत हव, बहुत बड़े पुण्य के काम करत हव माँ। मत रो, मत रो, आधी आधी के सुन ले बात हमारी। मोला भीख दे दो दाई हो। बात हमारी, जो दुख से घबराए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज राधिके। हे भगवान, मैं कहाँ जाके मर जाऊँ भगवान? किसका चला है जोर भाग्य पे, रख तुम्हारे पे भरोसा, रख तुम्हारे पे भरोसा। हर जीवन को दी है प्रभु ने, दुख भी यहाँ है परोसा, दुख भी यहाँ है परोसा। पता नहीं किस भेष में दाता कर दे मदद तुम्हारी। जो दुख से, जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज अधिक। देखत हस डोकरा, का होगे? देखत हस तोर बहू ल वो? काला? तोर जान जान कर बेइज्जती करत हे। काय करत हे? नाक ला कटावत हे, नाक ला देखो दे। भीख मांगत डोकरा, बंधवा भीख मांगत हो। हाँ? हाँ। भीख मांगत हे? ता? देख, देख ला ददा, आज मोर उम्मर 80 साल के होगे। ए गांव म कतका सम्मान के जिंदगी जिए हों। जिए डोकरा। आज गली गली भीख मांग के मोर नाक ला कटवावत। नाक ला कटावत हो, हाँ। एला कइसे करा डोकरी? ओकर डेना ल धरबे अउ खींचत लाबे जावा। राबे आवत हंव। गली गली भीख मांगत हस। गली गली मोर नाक ला कटवात हस। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। गली गली मोर नाक कटवात हस। गली गली भीख। बाबूजी, मैं गली गली दाई दीदी मन ला भीख मांगेंव बाबूजी। मोर पैसा ला मत लगा बाबूजी, मोर पैसा ला मत लगा बाबूजी। अभी का भीख मांगे हस? अब भीख मांग मांग के तोर ददा ल पोसबे। सियान आदमी, अइसे मत बोलो बाबूजी। बाबूजी, अगर ये घर में तुमन ला मोला रखे के विचार नहीं हे बाबूजी, त ये घर से मैं चले जात हूँ बाबूजी। कोन तोला छेके? कोन तोला छेके? बाबूजी, आज तक मैं तोला ससुर नहीं मानेंव बाबूजी। अपन बाप से बढ़ के मानेंव बाबूजी। आज ते मोला बहू मानत हस बाबूजी। आज मोला बहू नहीं समझ करके बेटी समझ के आशीर्वाद दे दे। देखत हस सियनहा, देखत हस, हैं? तोला का बेटी समझहूं, तोला का आशीर्वाद दूं? जा, मोर सराप हे, ते कभू वंश के मुंह। नहीं बाबूजी। सरग मिले न नरक मिले, न मिले न दया के दुआ। नारी रूप हे सती बरोबर, पूजा करे संसार। दाई। काय? का होगे, काय? दाई वो, आज तक मैं तोला सास नहीं मानेंव, मैं दाई मानेंव दाई। आई मोला यार। आज ते मोला बेटी समझ के आशीर्वाद दे दे दाई। आई मैं तोला आशीर्वाद दूं रे बंधवा, मैं तोला आशीर्वाद दूं। नहीं। मोर बुढ़ात काल में सराप हे, मोर बुढ़ात काल। नहीं दाई, अइसे मत कहो दाई। मैं 3 महीना के तो नाती के माँ बनने वाले हूँ। का रे दुष्ट, बाप रे, अपने बाप ला अपने बोमियावत। दाई। काय? मोला 3 महीना होगे, मोला कइसे कइसे लागथे दाई। मोला बेटी समझ के आशीर्वाद दे दे दाई। आई गठरी म दम नइ हे त नजर काला मारंव, आई गठरी म दम नइ हे त नजर काला मारंव। अब पेट में लइका नइ हे ना, किरिया काका। नारी शक्ति है जगत की, सीता शक्ति का नाम। नारी का सम्मान करो नर, नारी दे। हे भगवान, मैं जांव त जांव कहाँ भगवान, मोला तो चारों मुड़ा अंधियार लगथे भगवान। हे माँ, रक्षा करबे माँ, रक्षा करबे। आज जावों कहाँ मोरे, नहीं कोनो, आज जावों कहाँ, हो आज जावों कहाँ मोरे, नहीं कोनो, आज जावों कहाँ, आज काकर दुआर म जावों, कोन ला दाई ददा गोहरावों। अइसे लगथे मोला जहर खा लौं का, हो आज जावों कहाँ मोरे, नहीं कोनो, आज जावों कहाँ, हो आज जावों कहाँ मोरे, नहीं कोनो, आज जावों। डोकरी, ये डोकरी। काय वो? निकलिस मुंह। निकल गे, निकल गे डोकरा। निकल गे? निकल गे, हाँ। भारी उदिम करेन त निकलिस हो। भारी उदिम करेन डोकरा। डोकरी। काय वो? ये दे, यहाँ। देखा था? हाँ, यहाँ कइसन नंगत के खा हे, पचत नहीं त उछर के। अब तो निकल के अब खाही अपन ददा घर छाती कावत ले। हाँ। डोकरी, काय? पहिली एला साफ कर। हाँ, हाँ। बस्सावत हे। होगे डोकरा। होगे? हाँ। साफ होगे? होगे। डोकरी। काय? ए दे अब देख, आज हमर खुशी के दिन आगे। आगे डोकरा। आज कइसे लागत हमर घर हा? आज लागी डोकरा, हमर घर घर असन या। डोकरी, बहू केहे बर बहू हे। बहू हे डोकरा। अउ बेटा केहे बर बेटा। आई बेटा हे वो। काली परन दिन नाती नतरा आही। आही डोकरा, अपन आही। कुरिया म खेलात कुदात एक मुठा खात परे। परे रबो डोकरा। अब हमर खुशी के दिन आगे वो। आगे डोकरा, आगे हाँ। डोकरी दाई। कोन हे वो? आई कोन आस रे, काय? कइसन डोकरी डोकरा मन माड़े कूदत नाचत खुश नजर आवत हव? ये साला मन जलत हे। चल बे साले, अजरहा तोर बर काबर जलहूं मैं? गारी देथे साले। डोकरी दाई। का बेटा, काय रे? पारो भौजी कइसन रोवत रोवत सड़क डहर जात रहिस वो? वाह, गजब के मयारू असन लागथस बेटा। आई, उही ला रोवत जात देखे बने करी, रेंगत जात देखे बने करे, त तोर घर में लेके नी खुसेर लेतेस रे भाड़वा। डोकरी, हिसाब से बात करते हैं। तैं हिसाब से बात कर रे। बिचारी सती सवित्री पारो भौजी ला ठाठा बांझ ना जाने का का कहि के घर ले निकाल देस डोकरी। ये हमर दाई दीदी मन एक एक दू दू रुपया दान में पइसा दे रहिस हे, सबला मोटरी बांध के धर लेस। एकर परिणाम तोला भोगे ल लागे। बस, बस बे, हमला परिणाम बतात हे साले। अपन घर के फइरका ल बांधे नहीं सकत हे, हमर घर फइरका बांधे ला हे साले। साला डोकरा, तोर फइरका कतका बेर तिड़ी बिड़ी छरियाही न पता नहीं चले। हमर फइरका चमचम ले बंधाय नहीं। हाँ डोकरा। दिख देथे साले अजरहा, का छरियाथे का बंधाय रथे। अउ देख तो नवा बहू गीता ला। का होगे रे? 3-4 बजत हे। हाँ। धरे हे कंघी दर्पण, अली गली आटी पाटी पारत आवत हे देख। हमर बहू साले, कहूँचो आय, कहूँचो जाय, तोला का करे बर हे बे? साला अजरहा, तोर बहू कइसे हमर गाँव के मर्यादा ल खो दिही बे? वाह, ये टूरा ल देख ले, हैं? काली टूरा हमला मर्यादा सिखवाथे साले। अति न देखइया हे वो, अति न देखइया हे वो। तोर बहू ममा दाई तोर बहू, तोर बहू ममा दाई तोर बहू, आ तोर बहू ममा दाई तोर बहू, आ तोर बहू ममा दाई तोर बहू, आ तोर बहू, तोर बहू, तोर बहू। आटी पाटी परइया हे वो। अति न देखइया हे वो। डोकरा, आज मैं गजब के खुश हँव या। मैं देखत हँव डोकरी। काय? खुश काबर नहीं रबो वो? हाँ डोकरा। अब तो हमर खुशी के दिन आगे। आगे डोकरा, आगे। डोकरी, ये डोकरी। काय वो? एक काम कर। का काम? काली हमर सामाजिक डहन कर्मा माता के जयंती मनाइस। मनाइस डोकरा, हाँ। मोला 2 दिन पहिली के चेताय रिहिस। हाँ। चैतराम भैया। हाँ, हाँ। आबे सियनहा उही डहन। अइसे कहिके अचानक मोर तबियत खराब होगे। हाँ। नइ गेंव। काली बिहनिया ल फेर आगे। फेर आगे डोकरा। हाँ। भेज दिस चेतन भैया। हाँ। जा डोकरा ल बला के लाबे कहिके। आई। हाँ। का करबे डोकरी, आज आवत हँव कह दे हँव। हाँ। हिसाब किताब सब करे लागही सियनहा। लागही डोकरा, लागथे वो, लागथे। एक काम कर, नवा बहू पानी गरम कर डरे होही। कर डरे होही, हाँ, हाँ। जा एकन निकाल, जल्दी नहा खोर के जाहूँ। गोड़ धोना म बइठे रह, गोड़ धोना म, मैं अभीच्चे लात हँव, गोड़ जल्दी लानबे। आई बहू, आई ये बहू। आई काई माँ, अब तुमन का कहू? आई कहीं नहीं बेटी, कहीं नहीं या। ए दे, तोर बाबू समिति वाला लइका मन बलाय ला रिहिस या। हाँ या। ता ए दे काली कर्मा जयंती ल मनाइस बेटी बने। हाँ माँ। अउ रात का नाचा लगाय रिहिस या। हाँ या। हाँ, त हिसाब बात डोकरा, चल हिसाब बात करबे, अइसे कहिके बलाय ला रिहिस बेटी। हाँ माँ। तोर बाबू कथे, "नी जांव, नी जांव बेटा, मोर बुखार धरे रे," अइसे किहिस बेटी। हाँ या। फेर बिहनिया लागे। अई अउ आगे या। चल डोकरा, नाचा के हिसाब बात मन बांचे हे, चल, अइसे किके। हाँ माँ। त मैं कहत हंव बेटी, हिसाब बात में जाही। हाँ। का 12 बज जाही, का 1 बज जाही, कोई ठिकाना नइ हे। हाँ माँ। त गरम पानी हो गिस होही दे, तोर बाबू नहाही। अई, गरम पानी कथस माँ? हाँ या। ये दे माँ, काली पानी ह गिरिस हवय या। हाँ या। जम्मो लकड़ी छेना मन भींग गे हवय माँ। हाँ। अई भुला गे रेहेंव भितराय बर या। हाँ। अई आगी ह बरत नइ हे माँ। आय। जा न या डोकरा ल भेजबे। अई काबर बेटी? अई चूल्हा म धरहूँ, आगी ह दम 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 बरही रे रेचको, त तोला उसनहूँ। काय काय कइसे होथे कथा? ये डोकरी ल देख ले, गोरधोनो मोला बइठार दे हे, गरम पानी लानत हंव डोकरा, ते बइठे रह कहिके। अब आतुर तुर तुरतुर ओती जाथे, ओती जाथे, वहाँ सियनहिन के पाछू म जाके खड़े हे। वो डोरी लाने बर गे, तोर फइरका ल बांधहूं कहिके। ए डोकरी। काय वो? ते कइसे मेर जा खड़े हस वो? डोकरा। ओए। बहू काय कहिथे जानथस डोकरा? कइसे? काली के जम्मो पानी ह गिरे। हाँ। लकड़ी छेना मन सब बाहिर में रिहिस। हाँ। भितराय बर भुला गेंव माँ। सबो गदगद ले भींग गे। जा न या डोकरा ल भेजबे। काबर वो? चूल्हा म धरहूँ, दन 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 बरही रे रेचको, त मोला उसनहूँ कथे डोकरा। डोकरी। काय वो? एकरे सेती तोला बार बार चेताएंव, जादा कल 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 मत करे कर वो, मत करे कर। मैं कहींच नी केहेंव डोकरा, मैं ओला यूं भी नी केहेंव या। ते यूं नी केहे तेला मैं समझ गेंव ना। हाँ डोकरा। लइका एके झन एकसरवा हों कि 4 बजे के उठे। हाँ डोकरा। सरी घर के बूता, भात, साग, 7 बजत ले सुते हे, फसर फसर। उही ल उठ के एकाध ठन बूता ल करे लगते त का होतिस? वो घुस्सा म तोला किहिस होही। मैं जात हंव, मैं कहत हंव। ले जा डोकरा। मोर बात ला कइसे नी मानही? जा, जा, जा। डोकरा, ये कांड़ा खाय बर दिही, पूछ लेबे डोरी। अब मैं एके झन खा डरहूं। ले जा डोकरा, जा। ए बहू, ए बहू। अई काई बाबूजी, अब तुमन ह का कहू? कहीं नहीं बेटी, ये ते लइका मन काली सामाजिक डहन कर्मा माता के जयंती मनाइस। हाँ बाबूजी। हाँ, काली बलाय रिहिस, काली नी गेंव। हाँ। आज फेर बलाय लागे। मैं कथंव आवत हंव बेटा के, हाँ। गरम पानी हो गे बेटी? तहूं ह बाबूजी, अभी हफ्ता भर होगे तबीयत खराब होय, उही नी जात हंव बेटा हो कहिके नी कहिते तेस गा। अरे काली केहेंव वो। हाँ। आज बर हिसाब किताब करे बर लागही, चल न बबा कहिके फेर आगे। अई अउ आगे बलाय बर गा। एकन गरम पानी निकाल बेटी, नहा खोर के जाहूं वो। भात खाबे बाबूजी? ते जब ले आहस गीता, तब ले बिहना ल खाय के आदत बना देस बेटी। हाँ बाबूजी। जहाँ बेरा होथे, हाँ। तहन पेट लाफ लाफ। हाँ, खरा गे, खरा गे, खरा गे। अजरहा किरहा, पेट ह लप लप होथे, तोर बिगाने गाहक समिति वाला भैया मन अटक गे। ते जाबे त हिसाब किताब ला पूरा करबे, अजरहा किरहा तोर ऊपर। तोर मुद्दा निकाला डेढ़ गोड़िया भाई के चेपटी, ओ जगह काय बइठे तोर खटी निकाला होतिया, तोर मुद्दा निकाला। अई माऊ। काय बेटी? अई ये दे माँ, मैं तुँहर घर नाना बहू बन के आए रहेंव माँ। हाँ। त कछु कहे रहे तेकर सुरता हे माँ? मैं कछु नहीं कहे बेटी, मैं कछु नहीं कहे। तोर मुद्दा निकाला वहाँ पर डिब्बा डेढ़ गोड़िया भाई का चपटी रंगोड़ी झूठी हे आमा खुला। कछु नहीं कहे बेटी करा तोर मुर्दा निकल जातिस। अई बाबू गा। मोला कथस बेटी? मैं तोला कथंव बाबूजी। अइसने प्रेम से गोठिया ले कर वो। ये दे बाबूजी, ओए। मैं ह नावा नावा बहू बन के आए रहेंव बाबूजी। हाँ। त कछु कहे रहे तेकर सुरता हे बाबूजी? मैं? हाँ। मैं तो कहीं नहीं केहेंव दाई। सही में कछु नहीं कहेस बाबूजी? निमान से बेटी। मैं याद दिलांव बाबूजी। मैं तो कहीं तोर मुर्दा निकालंव, अजरहा किरहा, घुघुआ मुंह बर रेंगवा आँखी, तोर खटिया निकाला, कछु नहीं बाबूजी। देखिए अजरहा किरहा, देखा करो। तोर मुर्दा निकाला, हाँ? ओ जगह काय तोर दाई ददा खाड़ा गोड़ा करे, तोर खटिया निकाला, दिया तोर मुर्दा निकाला। तुमन सब जानत हो दीदी, मैं एकर घर म नावा नावा बहू बन के आए त काय किसे एकर मुर्दा निकालत हे, हाँ? बेटी गीता, तोला हमर घर आड़ी काड़ी करना नहीं हे। के रे तोर मुर्दा निकालंव, छुछमुही डेड़गी बेंदरी, बटरेंगवा आँखी नहीं तो, बड़ बड़ देखा के मुर्दा निकालथस। उचर, जा तोर मुर्दा निकाल। अउ काय कहत हे दीदी हो? बेटी गीता, हमर घर यहाँ के कूलर, यहाँ के टीवी, अई कुरिया म जाबे गीता, गद्दा में बैठ। के रे तोर मुर्दा निकालंव, फुलही बेंगवा, बटरेंगवा आँखी नहीं तो का मुर्दा निकालथस, ई का देखा आँखी तोर मुर्दा निकाल। चल, चल, तोर मुर्दा निकाल। आ ये काय कहत भैया? धृतराष्ट्र के औलाद, अंधा के बेटा दुर्योधन हा। गद्दल बचा डोकरी, गद्दल गात की रहा दर है कर मुर्दा निकालत हे। अउ काय कहत एकर खटिया निकालत हे, एकर मुर्दा निकालतिस ते हा। बेटी गीता, अगर तोला कछु अक्कल के जरूरत होही नहीं, मोर जगह मांग लेबे, चार ठन अक्कल सीख लेबे। मोला ए गाँव के मन कथे खोरी, मोला ए गाँव के मन कथे खोरी बेटी, अउ मोकर अक्कल हे कोरी, कोरी। कहाँ गे तोर अक्कल, तोर मुर्दा निकालंव, है? ए गाँव के मन चूहा नहीं। लाज शरम के मारे मुंह काला तो कहे के मुर्दा का। चल, मुर्दा का। आज तुमला ना रापा म खपटहूं तभे त मोर छाती जुड़ाही आज। या, देखा तो नहीं, ये जरहा किरहा देख ले, खेत ह यहाँ रहने, तब मुर्दा सुताल बरसी जात किरहा जरहा ते कत्ता कमा में नहीं किया तोर मुर्दा निकाल। कहाँ रे डेढ़गोड़िया भाई के चेपटी तोर मुर्दा निकाला, हाँ? तोर भाई का ढमेला का बाजा बाजा पर रहा, तोर मुर्दा निकाला, होती है तोर खटिया निकाला। हे तुलसी महारानी, तोर आगमन कते डहर ले हे मैया? कुम्हारी डहर ले हुआ है पुत्री। कुम्हारी डहर ले हुआ है पुत्री? तोर मुर्दा निकाला, हाँ? ते कतना तुलसी चौरा बसत हे। चल बहरा के ऊपर में हमर खेत हावे, उहे बलबे तुलसी चौरा, उही बहरा के पानी तोर तुलसी चौरा में कहो तोर मुर्दा निकाला। एतिया जरहा किरहा। चलो जाओ खेत डहर। या। देखा तो भैया हो, ए जरहा किरहा खेत म कमाए बर जाही, त दाऊ बन के रहिगा मुर्दा निकाला ते हा। काला कथस ओ? अच्छा, एला कथंव, एला, एला। एला रहन दे बेटी। रहन दे। मऊहारी जाड़ करत। ए जान लग जरहा किरहा। अतना गर्मी में ला जाड़ लगथे कर मुर्दा निकाला ते हा। जाड़ लगथे वो। जाड़ लगथे? नहीं हेरस ते हा। रौनिया होता रे हेरू। नहीं हेरस। चल हेर। अभी नहीं हेरंव बे। नहीं हेरस? नहीं हेरंव। चल हेर। नहीं हेरंव। नहीं हेरस? नहीं हेरस? तोर हेरे हंव वो, हेरे हंव। हाँ, अउ एला कोन निकालही एला? एके ठन बाचे। एके ठन बाचे? रहन दे। नहीं हेरस तेहा? तेहा अइसे हम नहीं मानस। आज तुमला ना जिंदा लेसहूं। कोनो माचिस वाचिस धरे का बाबा हो? देत गा मोला जिंदा लेसहूं, देत गा कोनो धरे हो गा। देत बाबा धरेस का, देत गा। दे दे बाबा, दे दे, दे दे, दे दे। कोन हे रे? कोन हे रे साले माचिस दिते कोन हे? या सियनहा। हाँ, मैं समझ गया, आज ले ते मोर बर दुश्मनी उचावत हस। ओला काबर चमकाथस बे? माचिस देवत नहीं देखत हस बे? ओ साला जलाही तोला भी देखबे। नहीं जलाए, हमर बहू ए रे, नहीं जलाए बेटा। अब देखबे जरहा किरहा, तेहा का देखबे? ते भुंजा के जल के राख होबे तोर मुर्दा निकाला। काली के पेपर म छप के आही, ए गाँव के मन पढ़ही कि गीता ना जिंदा अपन सास ससुर ले दिस किरहा जरहा। चल हे। नहीं बेटी। नहीं हेरते? माता पिता लो। अच्छा, माता पिता नहीं हेरते? तोर हेरहूं, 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 हेरत हंव वो। हेरे हंव वो, हिट गे, हिट गे। हाँ, हेरे हंव। अब एला कोन निकालही जरहा किरहा? एके ठन बाचे हे। तो निकाला। तभे त कहत हंव गा, डोकरा कइसन नवा बहू कान मन माड़े मोटावत हे। मोटाही अजरहा किरहा, संसार भर के कपड़ा लत्ता ल पहिने हे, एकर मुर्दा निकाले होते हा। दुनिया भर के कपड़ा ल पहिरे गा। हिट गे? हेरे हंव। अब ये घड़ी ल कोन निकालही ता? घड़ी हमर ददा के चिन्ह। तोर ददा नार के भर दे। अजरहा किरहा। दे, वो घड़ी ल मोला दे। तोला काबर दिही रे साले? देन, मैं पहिर लेथंव, 50 रुपया के ताय। 50 रुपया घड़ी हे साला, 1700 घड़ी हे तेला। चल बे, 50 रुपया में कुकुर नहीं पूछे साले। हाँ, देखा जान बे साले। इही भर जानथा छत्तीसगढ़ में, कोई नहीं जाने। तहूं लेसव का महतारी? तोला नहीं लेसव महतारी, तोला लेस के पाप के भागी नहीं कमाओं मैया। तोर मुर्दा निकालों डेढ़ गोड़े के चेपटी, आज तोर मना दुशासन ऋषि बन के तोर मुर्दा निकालों, आज तोर चीर हरण करहूं। जब सना तोर मुर्दा निकालों, ते कतना नाचबे, तोर खोटिया निकालों, चल खेत डहर नाचबे। या, कुछ तो शरम कर डेढ़ गोड़िया भाई के चेपटी। ये दे तोर बड़े हा बइठे हे, तोर मुर्दा निकालों, बैठे भाई, चल, तोर मुर्दा निकालों। लाल सराव ला बेच के खा कर मुर्दा निकालत हे, बड़े बड़े घलुक नहीं दिखत हे, कर खटिया निकालत हे। हाँ, ढमेला रापा ल तोर हाथ में धरा में। अजरहा किरहा धर। धर, तोर मुर्दा निकाल। धरत हंव, धरत हंव। धरत हंव करत हे। एती आ अजरहा किरहा। एती आ तोर मुर्दा निकालों। चलो जाओ खेत डहर। इया, ते काला खाथस अजरहा किरहा? ते का खाथस? तोर मुर्दा निकालों, हाँ? ते कतना गुटखा खाए बर सीखेस ना? ते कतना आसकी खाथस ना? चल काली जाबो राजिम क्षेत्र। राजिम के ना आरा मिल म लेगहूं, यहाँ ला मियाँ बड़ा तोर मुंह रे अजरहा किरहा। एती आ तोर मुर्दा निकालों। चलो जाओ खेत डहर। अगर खेत के मेड़ में बइठे हो तोर मुर्दा निकालों, ए रापा ल देख रहा। ए रापा कतना धार हे तेला। इही म ना तुमन ना कुटी, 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 कुटी। हाँ, जांगर चलेन जंगरोटा, अउ खाहूं गहूं के रोटा, किरहा अजरहा। खतरा हे दादा। हाँ, ये तो उल्टा होगे। डोकरा। काय वो? गरम गरम खाबो काहत रेहेंव डोकरा। जुड़ाय पसिया नहीं मिलत डोकरा। डोकरी। काय वो? मोर तो गोली गिर गे वो। अभी तोर गोली भर गिरे साले। पता नहीं आगे चल के का का गिरही, ठिकाना नहीं हे अभी। इही ल बड़े बड़े कवि मन लिखे हे बबा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल। हे कर्मा माता, हे कर्मा माता, मोला मार के लेग जा दाई। हे कर्मा मैया, मेरे को उठा ले बहन। डोकरी। काय वो? मोरो सेती कह दे। चुप रह। हाँ, या तोरो सेती कही साले अजरहा। भुगतो रे नर करम व्यवहारा, हरि को दोष न देहु गंवारा। जो बोएगा वही पाएगा।